कंध नचन रेणुका जो राड़ो थियो। दोस्तों पाण सब सिंधी कौम आहियूं। ही कंहिं ख़ासि केली जो मसलो न आहे, हे असां तव्हां सभिनी जो मसलो आहे। जेकॾहिं पाण में जेकॾहिं क़ौमी सोच रखूं था त हे मुगरनि जो बि मसलो आहे, तुंजनि जो बि मसलो आहे, चांडनि जो बि मसलो आहे, फासकिलनि जो मसलो आहे, टोटाणनि जो बि मसलो आहे। छो त एसपी कंबर शहदाद कोट निंड पियो आहे, ॿ विहाड़ा सेरांदी ॾेई रोज़ जेको आहे सो हिते आए ॾींहुं जेका वारदात थिए थी पई। कंबर ज़िलो जेको आहे सो ॿरी उथियो आहे। कॾहिं वारा में वारदात थिए थी पई, कॾहिं वगड़नि में वारदात थिए थी पई, कॾहिं लालू रोक में वारदात थिए थी पई, कॾहिं बेर शरीफ में वारदात थिए थी पई। ही जेको आहे सो वॾेरा ऐं जागीरदार ऐं जेको आहे सो एसएसपी मिलियल आहिनि ऐं असां ग़रीब आवाम ते ज़ुल्म था कनि। जिन असां ग़रीब आवाम हुननि खे वोट ॾेई ऐं जेको आहे सो चूंडे चाढ़ियो आहे, हुननि अॼु ग़रीब आवाम जे घरनि में धारा था लॻनि। काथे आहे चूंडियल एमपी? छो नथो अचे अॼु असां सां हिते वेहे? हिन ग़रीब मिसकिन मज़दूरनि जी छो नथो बालकी करे? हे मिसकिन मारूअड़ा, हे जेको आहे सो के बिहारी बंगाली न आहिनि, हे के अफ़गानी न आहिनि, हे के धारिया न आहिनि, हे असांजा ॿाहिरि आहिनि, हे असांजा सिंधी आहिनि, हे असांजे कंबरवासी आहिनि। कंबरवासियुनि जी इज़त असमत गैरत महफ़ूज़ न आहे त तूं छाजो जेको आहे चूंडियल निभाईंदो आहे? शेम असांजो कासो अॼु एसएसपी खे चितार था ॾियूं त 24 कलाकनि जे अंदरि हिन ख़ासि केलनि जो जेकॾहिं ॾोह वापसि न थियो त सुभाणे असां बाईपास जेका इंडस हाईवे बंदि कंदासीं। ही क़ौम निडड़की न आहे। सिंध जा हिलाली पुट अॼु बि सुजाग आहिनि, सिंध जा हिलाली पुट जागनि था ऐं असां पंहिंजे सिरनि जा नज़र न ॾींदासीं, पर हिन क़ौम ते हथ अचणु न ॾींदासीं। लगाम विझो हिन पंहिंजे जेका सो धारियल कल्चर खे, हिन चोरनि खे, हिन लोफरनि खे, जेके शरीफ़ माण्हुनि जी रोज़ानो इज़त ऐं असमत गैरत लुटियूं था वञनि। कंहिंखां मोबाइल खसियूं था वञनि, कंहिंखां मोटरसाइकिल खसियूं था वञनि, कंहिंजे घर में नारो था हणनि। आए शर्म के एसपी खे तूं छाजी पगार थो खाई? तूं हिन अवाम जो नौकर आहीं। तूं असांजी टैक्स मां पगार खणंदो आहीं, असांजी टैक्स मां तोखे पगार मिलंदी आहे। तूं हिन अवाम जो नौकर आहीं। अॼु हिन अवाम सां अची वाइदो कर त 24 कलाकनि जे अंदरि तूं असांजा जवाबदार गिरफ़्तार कंदे, न त ॿी सूरत में इंडस हाईवे बंदि कंदासीं। तूं छा थो सम्झी त ही क़ौम निधणकी आहे, ही अवाम निधणको आहे? हिननि जो कोई वाली वारस न आहे, हिननि जी कोई अॻुवाणी न कंदो। असां ज़िंदा आहियूं, हलाए गोलियूं। असां हिते बि तोखे चैलेंज था कयूं, पंहिंजे धारियल कल्चर खे लगाम ॾे, न त जेको आहे सो असां हे जेके बि माण्हू बीठा आहियूं क़ौमी सोच रखंदड़, समाजी सोच रखंदड़ ऐं जेको आहे सो क़ौमी शऊर रखंदड़, असां कॾहिं भी चुप न रहंदासीं, कॾहिं भी ख़ामोश न रहंदासीं ऐं पंहिंजो हक़ वठी रहंदासीं। हे के बिहारी बंगाली अफ़गानी न आहिनि, सिंधी ॿाहिरि आहिनि असांजा।